Ladies and gentlemen, are you ready? Guys, welcome back to YouTube channel. दादा, आज असने आ गे हे यार। बॉडी वॉडी अच्छा लगत हे कि नहीं? देखा तो, नजर वजर लग जाही नहीं, पर कपड़ा चेंज कर दी जाए। जय, hello, welcome back to my YouTube channel, Rajesh Chandra. सबे मन नमस्कार, बाकी सब ला। बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। देखा, कपड़ा के साथ साथ बैकग्राउंड भी चेंज हो गे। एकरे बर तो लेट होत रहिस रे भाई, वीडियो लाए बर। ए राजेश भाई, ये आ गे राजेश भाई। ये जिंदा है, इसी का देखो, ये जिंदा है। कैसे, याद याद आत रहे कि नहीं? कमेंट सेक्शन ले एक दिन में 50 बार कम से कम चेक करत रहे कि कौन कौन मोला याद करत हे करके। साले हो, कम से कम कमेंट सेक्शन में नहीं तो कम से कम इंस्टाग्राम में जाके मोला मैसेज तो कर सकत रहे ना कि भाई जियत हस कि मर गे हस करके। मैं तुमन ला कभी बोलथों कि मोर चैनल ला सब्सक्राइब करा या फिर मोर वीडियो ला शेयर करा करके? कम से कम भाई मोर वीडियो नहीं, 8-10 दिन ले कम से कम मोला मैसेज करके पूछ तो लेथा कि भाई जियत हस कि मर गे हस, वीडियो कैसे नहीं आथे करके। दिल ला तसल्ली मिलथे भाई, सुकून मिलथे और मोटिवेट मिलथे। पूछ ले करा यार। शांत, शांत हो जा मेरे बच्चे, शांत हो जा। आज हम बात करबो मनीष स्टार के बारे में। मनीष स्टार, स्टार, स्टार मनीष, मनीष। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। मनीष स्टार ला पहली से ही पता रहिस हे कि आने वाला टाइम में मैं ह, मतलब एल्बम वगैरह के क्षेत्र में स्टार बन ही जाहाँ। तेकरे बर सरनेम वगैरह लिखे के बजाय स्टार ला ही ठोक दिस। बॉलीवुड में सलमान खान अउ हमर छॉलीवुड में मनीष स्टार, मतलब हमर सलमान भाई ह कतको झिन के करियर ला डुबा भी दिस अउ कतको झिन के करियर ला बना भी नहीं दिस। वैसे ही अभी मनीष स्टार हरे, लड़की मन के करियर ला, अगर लड़की मन मतलब एकर एल्बम में आथे तो मन के करियर ह बन भी जाथे अउ कतको झिन के मतलब लड़का मन के कतको झिन के करियर ला ह डुबा भी दिस। सब लड़का मन मतलब कतका झिन मतलब जेमन एल्बम मिलने वाला रहिस हे, ओ मन भाई, भाई हम मन ला एल्बम वगैरह दे दो भाई हो, कहूँ तो दे दो। छी! नुकरे यस बटकू। छी! ए बिड़ू, क्या बोल रहा है तू मनीष स्टार के बारे में, हाँ? तू जानता नहीं मेरे को, उसके बारे में एक शब्द नहीं सुनता, मार दूंगा, मार दूंगा। अरे भैया, मैं बोला कहाँ, मैं तो रोस्ट करत हूँ। तो साले मैं क्या बोल रहा हूँ, उल्टा जुबान लड़ा रहा है मेरे से साले। मैं उसके बारे में बोलते हुए किसी से नहीं सुन सकता, तू रोस्ट कर रहा है, मार दूंगा, मार दूंगा। अरे भैया, भाई हो आप उनका, वो भी कंटेंट क्रिएटर है, हम भी कंटेंट क्रिएटर है, थोड़ा बहुत अपना वीडियो में हंसी मजाक कर देते हैं। भाई, भाई आप उनका। पार्टी बदल लिया साला। हाँ, भाई बोल दिया तो छोड़ दे रहा हूँ। भाई भाई हो तुम लोग, भाई भाई की तरह रहा करो, ठीक है ना? छोड़ दे रहा हूँ। चल बिड़ू, अपन को काम कर, तू अपन काम कर। चलो। आज हमन देखबो मनीष स्टार मामा भांजी के बहुत ही मजेदार वीडियोस। कतका दिन ले सोचत रहे कि ऐसे काय कर मुद्दा उठा जाए, मैं रोस्ट हुआ तो मिल गए भाई। तो चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी तो बढ़ा लेवा करथन। ही ही बकवास। आइए देखते हैं, मजा आएगा। अरे जल्दी अरे बैठे जाऊँ कहा था सा? हाँ, आत हवे दीदी, रुक ना 10 मिनट। अरे जल्दी आ कहा था ना, तुम्हारे चक्कर में लइका छूट जाता। अरे आत भाई के रुक। अरे गच्ची मांग। हेलो, ते दीपक पापा बोलत हस का जी? ओकर मामा बोलत हस। अरे मैं स्कूल के प्रिंसिपल बोलत हूँ, जल्दी आ स्कूल। अरे दिव्या के प्रिंसिपल, दिव्या उतना जोर से नहीं बोला है, मतलब कोई स्कूल के प्रिंसिपल है उतना जोर से नहीं बोला है, थोड़ा धीरे बोल ले भाई, धीरे बोल ले। हेलो, त दिव्या के पापा बोलत हस का जी? त दिव्या के प्रिंसिपल बोलत, जल्दी आ स्कूल। भाई धीरे बोल लिए जाते, धीरे बोलते थोड़ा। मनीष के कोई से भी कॉमेडी वीडियो तुमन देख लो, सबके आवाज है तुमन ला ऊंचाई मिली, चाहे कछु किरदार रहे, चाहे डोकरा रहे, चाहे छोकरा। अगर गिरधर के बबा हेकर मतलब वीडियो में रथिस ना, त बोलथिस, "बबा तक रिजेक्ट हस, तोर आवाज ऊंचा नहीं आथे, चल रिजेक्ट, निकल बबा तक।" छी! नुकरे निकी यस बटकू। छी! गिरधर के बबा ह काय, हाँ, कमाबे नहीं त काला खाबे निपोर। अरे बाबा, थोड़ा ऊंचा बोल ले, ऊंचा बोल थोड़ा। अरे निपोर, कहाँ ले ऊंचा आवाज है? अरे बाबा, वीडियो कैसे में चलही? ऊंचा बोल थोड़ा, ऊंचा। अरे काला। गिरधर के बाबा के सिर्फ ओइच आवाज है, ऊंचा आथे, समझत हस ना का वर्ड ला कहाथे तेला? अउ मनीष के वीडियो में वो सब चीज चला नहीं, त रिजेक्ट, अउ का? छी! मनीष के वीडियो में सिर्फ तुमन गिने चुने लोग मन ल ही पाहा, मनीष के दीदी, मनीष के भांची, अउ यहाँ इक्का दुक्का दोस्त, अउ बाकी तुमन एल्बम में ओकर कहूँ हीरोइन ला लेके वीडियो बनाबे कर दो, एकर साथ कॉमेडी वीडियो, एक दू वर्ड बोल पाही ना, तहले ओला रिजेक्ट कर दी, काबर कि ऊंचा बोल नहीं पाए ना भाई। छी! हमार मनीष भाई के बहुत सारा कॉमेडी वीडियो है, लेकिन मैं तुमन ला गिन चुन के ईच कॉमेडी वीडियो ला काबर दिखात हूँ, काबर के जानथा ना, मैं ऐसे ऐसे वीडियो ला छांट छांट के तुमन के सामने पेश करत हूँ, जेमा रोस्ट करत बने। एमा दू ठो पॉइंट है रोस्ट करे के, एक तो एमा भांची ला मारते हुए दिखाई दे है और दूसरा है धनेश साहू के कॉपी वीडियो है, जेला धनेश साहू ह पहली ले अपन इंस्टा आईडी में डाल चुके है, ओला कॉपी करके ए ह डाले है। हेलो। दुर्गेश के बाप बोलत हस का? नहीं, ओकर बड़े भैया बोलत हंव। मैं स्कूल के प्रिंसिपल बोलत हंव, जल्दी आओ स्कूल। अरे त बताहू सर, का होगे बताहू? अरे आबे तब बताहूं ना जी। हाँ हाँ, ये तो तुरंत आत हंव मैं, तुरंत। देखा भैया, सब कंटेंट क्रिएटर हे का, तो जब सामने वाला ला कोई दिक्कत नहीं, ओकर वीडियो ला कॉपी करे, त हमन ला का दिक्कत हे? लेकिन हमन ला चाहिए कंटेंट, रोस्ट करे कंटेंट भी तो चाहिए ना। मिल गया भैया कंटेंट। अइसने संस्कार सिखाथव अपन लइका मन ला, हैं? स्कूल में गुंडागर्दी करे बर भेजथव। देखो लइका के मुड़ी ल कइसे फोड़े हे बिना फालतू के। हाँ भांची, बिना फालतू फोड़े हे। नहीं फोड़े ममा, मैं बिना फालतू के। देख देख, कइसे झूठ बोलत तोर भांची हा। झूठ बोलत हे, सही से बता, कहाथंव बिना फालतू फोड़े हस मुड़ी ला। नहीं फोड़े ममा, मैं बिना फालतू के। नहीं फोड़े बात गुरुजी। अरे फोड़े हे यार बिना फालतू के। आई मनीष, आने वाला टाइम में अगर तैं मोर करा असने कॉमेडी वीडियो बनाहा करके बोलबे ना, एक मिनट, असने नसीब हवय का मोर करा? हवय नसीब। अगर तुमन असने सपोर्ट वगैरह करत रहिहा त का पता आने वाला टाइम में बना सकत हूँ। सपना को देखना अच्छी बात, लेकिन सपना के साथ सो जाना ये अच्छी बात नहीं है। पहन के अगर आने वाला टाइम में का पता, सोच सकत हस, अगर आने वाला टाइम में तैं मोर करा असने कॉमेडी वगैरह बनाहा करके सोचबे ना, कॉमेडी वीडियो वगैरह, तब भाई पहली मोर नस वस के इंश्योरेंस वगैरह करवा लहूं तोर करा, का पता फट what जाए। बिल्कुल रिस्क नहीं लेने का। देखो प्रिंसिपल ला, ऐसा लागत हे कि बेस्ट परफॉर्मेंस के अवार्ड जीत जाहा कहूँ। नहीं फोड़े बात गुरुजी। अरे फोड़े हे यार बिना फालतू के। मोला लागथे ने मनीष माइक वाइक के यूज नहीं करे, एक एल्बम के ला 30,000 रुपये मिलथे भाई, 5-5 हजार के माइक वाइक ले लेतिस। भांची चिल्ला चिल्ला, भांची चिल्लावा ना ती, चिल्लावा ना जी, एती मोबाइल में आवाज नहीं आथे, चिल्लावा ना भांची। दीदी का करत हस नहीं बोल, वीडियो कैसे मत चलही, चिल्ला ना, थोड़ा ऊंचा आवाज में बोलो। देख भांची, तोला प्यार से पूछत हंव, चुपचाप बता दे, नहीं ते हिट में ना गड़ियात बतात हंव मैं। नहीं फोड़े ममा बिना फालतू के। आप मन ला गलतफहमी होय सर, पर भांची ऐसे करे नहीं सके, गाय हे गाय। 10 रुपए दे के फोड़े हंव। 10 रुपए दे दो। एकर पहली के जो मैं मन के जो मामा भांजी हे, ओ रिश्ता के ऊपर सवाल खड़ा करंव अउ तुमन मोर वीडियो में आके ये कमेंट करा कि मतलब भाई ये कॉमेडी वीडियो हे, सिर्फ तैं कॉमेडी के तौर में ले, सच्ची घटना से कोई लेना देना नहीं हे, कोई आधारित नहीं हे वीडियो, सिर्फ कॉमेडी के तौर में ले, त सैल्यूट हे भाई तुमन ला। अभी जैसे कलयुग चलत हे, त अभी सोशल मीडिया के जमाना हे, त आजकल के लइका मन का हे, सोशल मीडिया से ही देख देख के सब चीज ला सीखथे। लगभग 24 घंटा, 24 घंटा होथे, त 24 घंटा में 25 घंटा में सिर्फ मोबाइल में ही बिताथे। 1 घंटा अउ दे दे, हाँ, काबर के मोबाइल चलाए बर कम पड़ जाथे 24 घंटा, त 1 घंटा अउ दे दे। अब मैं लइका कहत हंव, एकर मतलब ये नहीं कि जो पैदा होथे वोइच लइका हे, 10-12 साल के मन भी लइका हे, लेकिन आजकल कुछ कहा नहीं जाए भाई, 10-12 साल के मन भी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड धर धर के किंदरत हे। अब जैसे कि ये मन के वीडियो ला कोई ममा भांजी साथ में बैठ के देखत, देखतेच भी होही भाई, ये मन के भी हर वीडियो ह का हे, मिलियन मिलियन क्रॉस रथे। त ये मन के कोई वीडियो ला ममा भांजी बैठ के देखत हे असने, ए ममा मारत हे, भांची ला मारत हे, देखा तो, तू मारथा मोला, नहीं मारा ना? ए भांची आजकल चलथे, ममा बोलत, भांची आजकल चलथे सब कोई, तुहूँ हे ना। हो गे तहाँ ले खत्म। हमर हिंदू धर्म म का हे, जो ममा भांची, ममा भांचा, एकर जो रिश्ता हे, ह प्राचीन काल से चलत आथे। अउ ये ह जो हमर भारतीय संस्कृति हे, ओकर अभिन्न अंग हे। हिंदू धर्म म का हे, ममा भांची, ममा भांचा, एकर जो रिश्ता हे, ओह पूजनीय होथे, श्रद्धा अउ सम्मान के नजरिए से देखे जाथे। देखा, कॉमेडी एक हद तक ठीक रथे, लेकिन वो जो कॉमेडी हे, ओह जो लिमिट ला क्रॉस कर देथे, त भाई दिल से बुरा लगथे, बुरा लगथे भाई दिल से। तोला का होगे बनी? का बताओं दीदी, मोर जिंदगी में का होवत हे, मोला खुद समझ नहीं आत हे। न एक ठा काम मिलत हे, न आगे का करूँ, तेनो समझ नहीं आत हे। भाई मनीष, आज जाके तोर टारगेट मोला समझ में आइसे। रील बनई हे तो तोर बुता हे काय? अरे हाँ, sorry sorry sorry, shit shit shit, भुला गे रहें। अभी एल्बम बनई हे एकर बुता हो गे शायद। अभी एक हफ्ता होइसे जो मैं भांची ला मारे वाला सीन करत हे ना, वो रील अपलोड करे रहिसे। अब एक हफ्ता बाद जो है, ये भांची ला जो माफी मांगे वाला, एमा जो काम धाम नहीं मिलत हे करके रील ला डाले हे। मतलब एक हफ्ता बस होइसे काम धाम नहीं मिलत हे करके वीडियो बना के डाले हे। मतलब हर 3 दिन में एला एल्बम में काम चाहिए। भाई मतलब मैं पूरा बेरोजगार हूँ भाई, अब मोला जाके मतलब बेरोजगारी के पता चलिस भाई, बहुत टेंशन हो गया मोला भाई। अरे मेरा तो इतना लाइफ खराब हो गया है, इतना लाइफ खराब हो गया है मेरा। अभी 8-10 ठो एल्बम करन देवा ना, हिट हिट जान दो, तेकर बाद एला मूवी में काम मिले लगही। अउ कुछ कारणवश ऐसे कुछ कारण हो जाही जेमा मूवी में काम नहीं मिले लगही कुछ कारणवश, तेकर फिर वीडियो बना के डालही। का करों दीदी, समझ नहीं आत का करों। 8-10 दिन हो गए मोला कुछ काम धाम नहीं मिलत। ए दीदी। एक एल्बम के 30,000 रुपया, मतलब एकर जो चार्ज है ना, वो चार्ज से मतलब हमर छत्तीसगढ़ के पाँच छह झन इन्फ्लुएंसर मन अलग अलग गाना में काम कर डारही। भाई, अतका कस तोला काम के दुकाल नहीं पड़ गे भाई, आने इन्फ्लुएंसर मन ला भी मौका देन दे, उमन बेचारा मन एल्बम में काम करबो करके कत्ता मेहनत करे, तो उमन ला मौका देन दे भाई थोड़ा थोड़ा। तैं आने वाला टाइम में तोला पिक्चर विक्चर मिल जाही, वसूल लेबे भाई सब पैसा ला। बता मनीष, काबर कुछ नहीं होवत हे? बता ना दीदी। ओती देख एक बार। ओ हा तोर भांची ए मनीष, जानथस ना मनीष, हमर हिंदू परंपरा में ममा हा भांचा भांची के पांव परथे, ओकर सम्मान करथे, ओला मारे नहीं जाय मनीष। ये सब चीज जानत हंव दीदी, फेर भांची एकदमे ज्यादा गलती करत रहिस, तभे मारत रहेंव भांची ला, बिना गलती के नहीं मारत। हाँ, देख भाई मनीष, कॉमेडी के चक्कर में भांची ऊपर हाथ उठात हस, बिचारी गलती करिस हे का? नहीं, का गलती कर दिस बिचारी हा? पैसा दिस हे कोहू ता, पैसा के चक्कर में काकरो सर ला फोड़ दिस, अउ का का गलती, गलती नहीं फोड़। अरे पगला, ओला मारे नहीं, समझाए जाथे, जा आशीर्वाद ले ओकर। ठीक है दीदी। भांची, मोला माफ कर दे भांची, मोर से बहुत बड़े गलती होगे भांची। मैं आज के बाद तोर ऊपर कभी हाथ नहीं उठांव भांची। अब कुछ नहीं होने वाला भाई मनीष, अब कुछ नहीं होने वाला। भांची ऊपर तैं हाथ उठाएस ना, मुड़ी तो हालबेच करही भाई, डोकरा होबे ता। देखा, वीडियो सिर्फ हंसी मजाक बर हे, कोई ला ओकर वीडियो में जाके कोई हेट कमेंट करे के कोई जरूरत नहीं है। काबर कि देखा, जे ह माफी मांग डरथे ना, ओकर से बड़े कोई पश्चाताप नहीं होय, कथे ना, तुमन सुनेच होइहा। बाकी मनीष भाई, बाकी अभी हमर मनीष भाई ला ऐसे एल्बम धकाधक मिलत हे ना, मान लो कि लड़की ला ऐसे मैसेज वगैरह जात होही, काकरो भी जो एल्बम वगैरह करत होही तेमन के, कि क्या आप मनीष स्टार, अभी हमारा सॉन्ग आ रहा है मनीष स्टार के साथ, क्या आप उसके साथ काम करना चाहोगे, ऐसे करके जात होही ना मैसेज, मैसेज देखते ही लड़की, मनीष स्टार, मनीष स्टार के साथ काम करे को मौका मिले, ये वो खुशी काला बताऊं मैं का। अभी कुछ महीना पहले ऐसी आस्था शर्मा के साथ मनीष स्टार के एल्बम आए रहिस हे हरियर लुगरा करके, त आजकल जानत नहीं ऐसे शूटिंग वगैरह के दौरान एल्बम वगैरह बनात रथे टूरी टूरा मन, त ऐसी आस्था शर्मा एल्बम बना रहिस हे, ओला पहले देखा। अउ कभी भांची रही, कभी मोर बहिनी रही, मतलब ऐसे एक्सचेंज एक्सचेंज करत रही। जी, जी, बिल्कुल। काकर बात होवत हे, बता दो। अभी फ्यूचर प्लानिंग के बात होवत हे अभी। काय के फ्यूचर? मोर फ्यूचर का, एकर फ्यूचर। मतलब कैसे अलग-अलग कैसे हो गए? नहीं, मतलब आस्था, कोई चांस नहीं छोड़ना है भक्ति करे के। जे जगह देख ते जगह भक्ति करे लग जाथस। तोर भक्ति ला देख के तो मैं ह तोर दासी बन गए। कैसे जी, शादी वादी करबो कि नहीं? शादी? हाँ, करबो ना शादी। तोरो शादी होही, मोरो शादी होही। अलग अलग? अलग अलग कैसे होही? एके साथ तो होही काय शादी हा? नहीं, त तेलवाही अउ हल्दियाही ल एके साथ एके मंडप में, मोरे मंडप में करवा देथन। आ चल बैठ बे हमर घर के मंडप में। आस्था शर्मा, का मोर फ्यूचर के टेंशन ला है, एके फ्यूचर में निपटा देथन दोनों के एके फ्यूचर ला। मैं बोला ना, 50 किलो ही यार। पता। अरे भैया, उठा के देख तो, बात कर। हाँ। तब तो है तो। चल। भाई, मैं कब फेमस होहां भाई? पिछवाड़ा ह मोर घिस गे भाई, मेहनत करत करत। नहीं, मोर जवानी ह बीत जाही, तब मैं असने लड़की मन ला उठा पाहां। बाकी भाई, वीडियो पसंद होइसे तभो लाइक करो, नहीं पसंद होइसे तभो लाइक करो भाई। अउ हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन में है भाई, मन करे तो फॉलो कर ला भाई। मिलथन अगले वीडियो में भाई।